तो संगवारी हो, हमन आ चुके हैं, देख सकते हो, गढ़फुलझर के सबसे बड़े फेमस दुकान में, किराना स्टोर में। भैया एक नंबर बड़ा पकोड़ा बनाथे। कैसे भैया, सब बढ़िया? बढ़िया जी। का बनाए आज? अभी का, शाम के बनाते हैं। शाम का बनाता है भाई। भैया के ना लस्सी बहुत ज्यादा फेमस हवय, ये देख सकते हैं पूरा। इमन मटका लस्सी, या हाईकोर्ट मटका लस्सी नहीं भैया, कहाँ गायब हो गए? देख सकते हो भैया, रंग बिरंग के एकदम आइसक्रीम रखथे, एकदम बढ़िया बढ़िया। आहू मस्त खाए बर, सस्ता सस्ता। बता भैया, सस्ता नहीं है? बहुत सस्ता। बहुत सस्ता, मस्त। पानी के भाव मस्त आहत, एकदम बढ़िया बढ़िया खा। तुम्हारे पास फ्री है। ये दे, वीडियो देख के आई तेकर फ्री के का था। डेमो मस्त मटका वाला लस्सी देथे। चिप्स पूरा बड़े बड़े वाला मिलही तुम्हारा ला। अउ का का अवेलेबल है भैया तोर दुकान में, बता तो। सब चीज। सब चीज मिले भैया के दुकान में, देख सकते हो ये दे। एकर सबसे ज्यादा फेमस है भैया, तोर दुकान में सबसे ज्यादा का फेमस है, बता तो। गर्मी दिन में लस्सी। लस्सी नाश्ता सब है। लस्सी नाश्ता सब फेमस है, पूरा गढ़फुलझर में। हम फेमस आदमी हैं। अरे बाप रे। और देखो, बता रहे हैं भैया। पूरा गढ़फुलझर में भैया फेमस हवय। मेन रोड में हवय, देख सकते हो दुकान है करे दे। अब मैं मोर हर्ष भाई मिला दो, कैसे हर्ष, कहाँ जाता है, देख सकते हैं। रायपुर में रहने वाला आदमी ये है। और भैया का लस्सी बनाथे दे। कैसे भैया? स्पेशल लस्सी देख सकता हूँ, वन एंड ओनली 20 रुपया ना भैया, 20, 25, 25 हो गए, देख सकता हूँ। स्पेशल। चला।